दिया, जमीन जमना सब ला अबर दिन हे बेटा रुख मन, सब ला चुन दिया। छोटे ठे जाथव, संग में जाओ बेटा, डोंगरी चुन देबो सब ला। अउ छोटे का सोचत हस? अभीचे गाँव ले आए हों भाई। हाँ। का करी, कुछ सोचा। अरे चल ना यार, जंगल जाबो यार, पूरा रुख राई मन बड़े बड़े बाढ़ गे हे यार, पता नहीं करत हे कैसे करबो। अउ खिड़की रुख मन साले मन का काम के यार, वो सेन्हा रुख हर का हे, कुछु त नहीं दे यार, अउ वो पीपर रुख हर का हे, कुछु त नहीं करे यार, अउ वो रुख रही फल फूल कुछु नहीं देते। हाँ। साले ला गंजई रुख रही त साले ला पीथेन। हाँ। केंदू रुख का करही? हाँ। ये परसा रुख का करही? का करही? है नी? हाँ। तो सब ला चुनबो, हाँ। पूरा बर्बाद कर देबो। बर्बाद कर देबो। पूरा बंजर कर देबो। बंजर कर देबो। हाँ। एक ठे रुख नहीं बचान। एक ठे रुख नहीं। वो गट्टू ला घलो बला लेबो। चली बला लो। बेटा, अड़की अड़की रुख ला चुन देथे। हाँ। तो हाँ। अड़की अड़की ला 2 मिनट में। 2 मिनट में। तो हाँ। बला लेबो, बला। हाँ, अरे हाँ। चल, चल, चल। ये चल, चलो, गट्टू, जल्दी जाबो, बोबा, कहूँ चल, ये तो ठंडी पे टंगा। चली, चली। हाँ, चली। उई दे, उई दे, गट्टू, उई दे। हाँ, हाँ, उई दे, अरे हाँ। ए गट्टू, हाँ भाई। का करत हस रे? कछु नहीं भाई, डोली गे रहे। हाँ। ना डोली लाए हैं, ना टट्टी। छी, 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 छी। अरे नहीं भाई, टट्टी का तो कर दे रहे ना। अच्छा, अच्छा, हाँ। त ते परे बढ़िया रुख चुनथस परे। हाँ भाई, एड़की एड़की रुख ला मैं चुन देथों। चल ना भाई, वही हम जाबो रे। हाँ, हाँ, तुम चल, जब ये बड़े बड़े रुख मन ला चुंदे बर हे बे। हाँ, हाँ। अले चल उठ ना तने का बैठे, चल। हाँ, चुनथस का। हाँ, चलो वही अंकल, वही अंकल, वही अंकल। चलो, चलो, सब ला चक्कर कर देबो, चलो। हाँ, चलो। हाँ, चलो। गट्टू, ये लोग लेने करे। बला, बला, यहाँ बला, बला। हाँ, हाँ, ये साले रुख मन जो सब फालतू है, सब ला चुनना है, एक भी नहीं छोड़ना है, पूरा बर्बाद करना है। अरे मोर रुख हे रे, रजिस्टर है मोर नाम है। हाँ, ते करे, ते वही ठीक रुख ला जाके चुनबे। गट्टू, ते वही ठीक बेटा पीपल ला चुन देबे। ए गट्टू के भाई, हाँ। ते जो, वही तो बड़का सेना दिखत हे नहीं? हाँ। अब बस वही तो चुनबे। हाँ। अब मैं बेटा एक ठो परसा चुन दिया। हाँ। ठीक है? हाँ। कर तो बढ़िया दिखत हे। इधर मैं चुन दिया। जय टंगी। हट। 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 इधर चुन दिया मैं। हट। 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 No, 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 no. जंगल के चिक्कन के लिए रुख मन हर सब ला चक्कर कर देबो। हाँ। साले रुख मन कुछ काम No, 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 no. भगवान हर एला सोचे पैदा करे। पैदा ले जाता मैं चिंता। कौन सा कुमार ले जाता छुटे बा? कौन सा किला? कौन सा की? सबले ज्यादा रुख घर के चक्कर कर देबो। गुरुजी, देखा तो सब रुख ला चुन सही बात है, सही बात है। छोटी मन जो सब जंगल ला काट देही मन। चलो मना करो, चलो। चलो। ए बाबू, काहे जे रुख ला चुन देथो, कि सब ला रुख ला? हमर त रुख हे, हमन त मान, हमन चुनबो कि नहीं जो, तुहर के जात हे, हमर के जमीन हे, तुमन का करिहो? अरे छोटे, का ये रुख ला सब ला काट देथो, सब ला बर्बाद कर देथो। ये रुख मन बड़ काम देथे रे, रहन दे रो। तो फालतू हे जी, कुछु काम नहीं आय, सोझे ला बाढ़े हे, गंजई रुख रहते तो हला पीथन। अरे गणेश, रुख ला नी काट रे, बड़ काम देथे यार, रहन दे रो। ये हर कछु काम नहीं आय। ये रुख हर, परसा रुख हर। बेटा ला गाँव में बाछो ओला। बेटा ला। अरे गट्टू, वो रुख ला नी चुन रे, बड़ काम देथे, रहन दे रो। तुमन ला चलो समझा, चलो, चलो। ए गट्टू रे। आनो रे। सागर, गणेश रे। आवा, आवा। आवा, आवा। गुरुजी काल ला का सिखा कहत रहिस बे, समझा कहत रहिस, चल, चलो, जाबो, चलो। आज फर्स्ट क्लास नहा धो डारे हन। आज जाबो गुरुजी घर ला। वो बड़े आदमी बुबा ओकर घर ला नहा धो के जाए बनथे। हमें सेंट मार के आए हैं। उठ चलबो, काका समझाही परे। ला चली। चला, चला रे। हाँ, गुरुजी। नमस्ते गुरुजी। हाँ, बैठा थन गुरुजी। हाँ, चलो। हाँ। तो गुरुजी का समझा कह रहा जो काल। छोटे, तुम्हर रुख के बारे में मैं समझा कहत रहे। रुख के बहुत फायदा है, जानत हो नहीं तुमन? का का फायदा गुरुजी? ओहर तुमन ला देखो, ऑक्सीजन देथे। हाँ। हाँ, नहीं जानन। हम तो हवा जानत रहेन गुरुजी, ये ऑक्सीजन का है? अच्छा, अब हवा के भीतर में रहिथे, मतलब हवा संग में रहिथे, हाँ। हाँ। ऑक्सीजन मतलब हमन सांस नहीं लेथन का? हाँ। ऑक्सीजन जरूरत पड़थे। हाँ। सांस काहे लेथन हम, जिए बर लेथन। हाँ। एकरे ओला ऑक्सीजन रहिथे तब हम जीथन। हाँ। ऑक्सीजन कोन देथे? रुख देथे। हाँ। एकरे बर रुख ला नहीं काटे। हाँ। और रुख के पूरा बहुत फायदा है। हाँ। दवाई भी बनथे और रुख ह। हाँ। और छैया देथे घाम बर। और मतलब फूल देथे, फल देथे। हमन तो लकड़ी जानत रहेन गुरुजी। सब कुछ देथे रे बेटा, सब देथे, है ना? हाँ। जाना तुम, और रुख नहीं काटे हो। हाँ। रुख नहीं रही तो हमन नहीं बचन। गुरुजी समझाइस रे, अउ हमर रुख रुखी नहीं चुना रे। देख त आमा देथे रुख रे, जाम देथे रे, फूल देथे, फल देथे, अनेकों प्रकार के छाया देथे रे, लकड़ी सकड़ी सब देथे रे। अउ हमर रुख नहीं चुना। साले, मैं हनी बे, सब झिन नी चुनन बे। हाँ, तो चलो शपथ लेबो हमन। शपथ लेथन। हाँ, आज के बाद। आज के बाद। हमन। हमन। रुख नी चुनन। रुख नी चुनन। अब कोई ला चुनन नी दन। अब कोई ला चुनन नी दन। ये हमर शपथ लेथन। ये हमर शपथ लेथन। जय डोंगरी। जय डोंगरी। जय जोहार संगवारी हो, ये वीडियो ला हमन अब कॉमेडी अब मस्ती बर खाली बनाए हन। ये आप मन बर हंसी अउ गुदगुदाए खातिर बनाए हन। जंगल वाला ये जोन सीन है, एला हमन सिर्फ आप मन, मतलब आप मन बर ही हमन आप मन ला बताए खातिर हमन लाए हन। ये जोन जंगल के सही उपयोग होत नहीं है, देखो पेड़ पौधा मन ला घलोक अच्छा से जिए के अधिकार हवे, ओला झन काटव। अउ भी बहुत से जोन गाँव देहात के मन सोचथे कि भाई ये पेड़ पौधा है, हाँ, एला लकड़ी बार देबो, हो गे, नहीं, ये बुता नहीं। अहू मन ला जिए के अधिकार हवे, अहू मन सांस लेथे, सब देथे, हमू मन ला देथे, फल देथे, फूल, छाव सब देथे। ऐसे प्रकार के हमू मन बर, अहू मन बर हमू मन ला कुछ करना चाहिए, जैसे कि काटना नहीं चाहिए, पानी दो, ओकर उन्नति करो, ऐसे प्रकार के। तो ज्यादा लंबा चौड़ा तो मैं नहीं बोला, ओकरे बाद पेड़ लगा, देश बचाओ। पेड़ लगा, देश बचाओ। हाँ, और ये चैनल ला जरूर लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिए।